कहरता सभे सपोर्ट पूजा कुमारी के जीतई ह। सुनए भैया सुनए भाभी कहरता सभे सपोर्ट पूजा कुमारी के जीतई ह। इहे बाटे बिनती हमार फूल छापे बटन दबई ह। इहे बाटे अरजी हमार पूजा के मुखिया बनई ह। सबके आपन हक बाटे हो वादा करी हन जवन करी है तनिको न शौक बाटे हो। किसान मजदूर लोग के सबके आपन हक बाटे हो तो वादा करी हन जवन करी है तनिको न शौक बाटे हो। 24 तारीख के बुधावा पर जाके पुल पर दबी ह बटन पूजा कुमारी के जीतई ह। 24 तारीख के बुधावा पर जाके पुल पर दबी ह बटन पूजा कुमारी के जीतई ह। इहे बाटे बिनती हमार भारी मत से विजयी बनई ह। इहे बाटे अरजी हमार पूजा के मुखिया बनई ह। जात पात नाही सीधे यही विकास करी है हो तो भैया विजय कहेले जनता विश्वास करी है हो। तो जात पात नाही सीधे यही विकास करी है हो तो भैया विजय कहेले जनता विश्वास करी है हो। रघुनाथ लाल बाबू करेले अपील जनता के खुश रही दिल पूजा कुमारी के जीतई ह। रघुनाथ लाल बाबू करेले अपील जनता के खुश रही दिल पूजा कुमारी के जीतई ह। इहे बाटे बिनती हमार फूल छापे बटन दबई ह। इहे बाटे अरजी हमार भारी मत से विजयी बनई ह। सुन हमर चाचा सुन हमर चाची कहरता सभे सपोर्ट पूजा कुमारी के जीतई ह। सुनए भैया सुनए भाभी कहरता सभे सपोर्ट पूजा कुमारी के जीतई ह। इहे बाटे बिनती हमार फूल छापे बटन दबई ह। इहे बाटे अरजी हमार पूजा के मुखिया बनई ह।